नाज़रीन खबर जो सिलसिलो जारी है। भेड़ा सिटी का खबर ॾींदा आहियूं। भेड़ा रोड भरिसां चा मनूमल रिंग रोड ते 4 ॾींहं अॻु ॿिनि तेज़ रफ़्तार मोटरसाइकिलुनि जे टकर सबबि ज़ख़्मी थियल ॿिनि ॼणनि मां हिकु ज़ख़्मी नज़ीर अहमद चौहान नवाबशाह अस्पताल में इलाज दौरान ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फ़ौत थी वियो। यादि रहे त 4 ॾींहं अॻु भेड़ा रोड भरिसां चा मनूमल रिंग रोड ते ॿिनि तेज़ रफ़्तार मोटरसाइकिलुनि जो आम्हूं साम्हूं टकर थियो हो। टकर जे नतीजे में ॻोठ चा मनूमल वासी 2 ॼणा सख़्तु ज़ख़्मी थी पिया, जिन खे नाज़ुक हालत में नवाबशाह जे PMU अस्पताल रेफर कयो वियो, जिथे संदसि इलाज हलंदड़ हो। जिन मां अॼु सुबुह हिकु ज़ख़्मी नज़ीर चौहान इलाज दौरान ज़ख़्मनि जा सूर न सहंदे फ़ौत थी वियो, जॾहिं त संदसि वारसनि खे फ़ौत थियण जी इतला मिलण ते घर में रोज़ ॾाढो मथल आहे। फ़ौती ॼमल कानूनी कार्रवाई खां पोइ संदसि अबाणे ॻोठ आंदो वियो आहे, जिथे शाम तदफ़ीन कई वेंदी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।